कइले गायत्री बाबा होंगे कइले अब गायत्री ठाकुर कोई थोड़े हो जाए ना कुंवरों जी अपने अपने गायत्री ठाकुर जानल चाहिए अब यहाँ के गायत्री ठाकुर थोड़े हो जाए ना अब अपना के बुझा तनी कि गायत्री ठाकुर तो गायत्री ठाकुर मर गइले रहुआ कहिया मर निकले वाला बानी लेकिन हम ना कहब ई हम ना कहब तले थाटी है हम अरे तू ही बनावेलू आ तू ही अरे बिगड़ल भगिया तू ही तो फर्ज तो ये बनता कि जे दू गोला जे तरह पहले शुरुआत पहले बा वो आगे आगे चली हम तो उनका पीछे पीछे हमार चलल काम बा हम लइका बानी त हमरा पीछे रहला में बुझाता भलाई बका दू पीछे ही रहला में फायदा बा पीछे रहला में फायदा बा बड़ बुजुर्ग के आगे तब लइका पीछे से जाले सो त जे तने बोले बनी वहां के जवाब हमारा से मोहि तरे देवे के बा मुखिया जी आइल बनी मुखिया जी के प्रणाम बा जय हो स्वागत अभिनंदन बा बहुत सारा लोग आइल बा सबका के आदर सहित शिष्टाचार नमस्कार प्रणाम तगीत संगीत शुरू बा त मेटर कहां बा मेटर इहे बा कि आज के संगीत आ पहले के संगीत में अंतर बा पहले संगीत शांति पूर्वक होत रहे व्यास लोग खाड़ होके गावता बजावता के का करता उस समय ने मतलब नहीं रहल लेकिन आज के गीत संगीत हो गल बा मिजाज के ऊपर मिजाज बनल बा तहार नया चेहरा बा हसावत तारा खेलावत तारा पब्लिक के लोभावत तारा तो सब कोई के जब मन मिजाज हरियर रही नु तो तहार गौनई को दिन खाली रही ना तो प्रदुमन परदेसी में उहे क्वालिटी है तो जी में क्वालिटी वो ऑन क्वालिटी ना क्वालिटी उनको में बा क्वालिटी है बाकी जब हम नाउ शूट करेंगे तो मन छोड़ के फिर आते इस सबसे बड़ क्वालिटी है कौन बात को खैर कोनो बात ना हमार गीत संगीत शुरू बात लइका माई से कहले कि ए माई अरे त लइका लछा कीड़ा वाली माई हो भी चार तो हमारा कहिया के भर भैया हमारा कहिया के भर से भैया पार बाबा जी न होए बाबा जी न होए हमार बड़का भैया मंच पे आयल बनी एगो माला डाल के सम्मान करो भाई अरे भैया हौदा माला दी है ना बीगी अरे क्रिकेटो नया पर हम खेले के शुरू कर दिल बनी कह चुकल हम बिगवा एगो ताली बजा करो सम्मान से मुखिया जी से भी आग्रह करब कि मंच पर आई रहुओ के एगो माला डाल के सम्मान कल चाहता नहीं मुखिया जी से विशेष आग्रह रहे आई रहुओ के एगो माला डाली आ जाए दी है और माला बका जय हो आशीर्वाद के प्रतीक्षा एगो और माला पड़क पड़क देत रहल ई देखी हमार गुरु आ गार्जियन के ई देल शिष्टाचार संस्कार है कतही हम जाइले छोट मानी जे भी 2-4 महीना पर मिलत ता हमारी काम हो कि हम मान सम्मान करी हां जी लेकिन अंतर अतने बा कुंवरो जी कहनी कि के ता बुला के मान सम्मान ना करेला पैसा टने के फेरा में लाग जाला लेकिन हमारू काम हो ना
काहे काहे ई बात बनौल हो गल। हां कुंवर जी के माने हक प्रदुमन परदेसी बोला के माला पहने लेकिन उ काम ना रउआ जाके खुद पहनौनी उ अलग के बात बा। लेकिन हमार ई दिल माई बाप गुरु गार्जियन के शिष्टाचार संस्कार। कोई आवत हम मान सम्मान काहे ना करो भाई, ये हमार फर्ज बनता है, हमार दायित्व हो। नारायण जी बनौले राखी, मुखिया जी खातिर हम ये प्रार्थना करब करो सबके मन के सोचल सपना मनोकामना दोनों पूरा होखे। भोलानाथ बनौले राखी। हमरा संगे संगे मैं दल बल के हमरा है देखा तो 200 रुपया पुरस्कार मिल गल। से को पहले कमैले अलग से को फिर हो गइल। अभी स्टार्टो ना भरल तले भैया फिर से को तार लोग के देले रहनी है। जय हो दिक्कत तो एजवे हो जाता। कुंवर जी के सजिंदा लोग मुंह ताकता के एकरी के बिना गोले बजौले मिलता हमनी के गाँव तो बजाओ तो बनी सब में घर कोनो बात ना कर्म के अनुसार समय पर फल भगवान ऑटोमेटिक दे देवे। लइका माई से कहले कि माई अरे तू ही बतावेलू ई का हो ई का हो का हो जनमोरो तनी तन कुर्ता के बाही हो ये न पूछला हां हैं हाजी ये पूछला के जन झटकावा लागल ह तन पूछला झटकावा तई झटकावा है एगो भोजपुरी में ब्यास लोग बनौले बे कर के मुर्की। ऐसे संगीत पढ़ब नु तो में मुर्की तुर्की कुल ना हो। ई अपना से ब्यास लोग जितना ब्यासवा लोग बा नचनिया से मुर्की मरवावता। ई का है मुर्की का हो पूछो ना पब्लिक के बोका बनावे। सही बात बा। ब्यास आज के डेट में इतना तेज हो गया है सब। पब्लिक के मूर्ख बनावे खातिर एक उठा नहीं के धरत लोग। नचनिया से 32 किस्म के डाढ़ हिलवा देता लोग। एक हली ढोलक से ताल काटा के मार जाता तो का हत मुर्की हो। त का होई त पब्लिक देखी नु तो कही कि बा फलानवा ब्यास में होई ठे कोईता मुर्की मरलक हो। फलानवा ब्यास में होई नचनिया ला मुर्की मरलक हो। लेकिन सांच पूछी त है संगीत क्रिया खा के कहतानी संगीत में कहीं मुर्की है ना। सही बात तान बा क्रिकेट बा बोल बा लेकिन है भोजपुरी में जितना ब्यास लोग करता है मुर्की मुर्की अपना से बना के बोलता। लेकिन तू जब कहले बड़ा तो सब कोई जगह करता तो हमरो करही के पड़ी। तई मुर्की हो छोटे थाट हो। अरे तू ही बनावेलू अरे तू ही भी करेलू नाचे के ब्यास लोग के मन करला त गायत्री बाबा के नाम लेला कि गायत्री बाबा का तो धोतिया ही लोला। कुंवरो जी को काल कहिले कि गायत्री बाबा नाचले ना खाली धोतिया के पहुंच ध के हे तरह तो गायत्री बाबा के लोग याद करेला कि गायत्री बाबा हेंग कहिले गायत्री बाबा होंग कहिले। अब गायत्री ठाकुर कोई थोड़े हो जाई ना। कुंवरो जी अपना आपके गायत्री ठाकुर जानल चाहिए। अब यहाँ के गायत्री ठाकुर थोड़े हो जाए ना। अब अपना के बुझता नहीं कि गायत्री ठाकुर तो गायत्री ठाकुर मर गइले रहुआ कहिया मरम निकले वाला बानी। लेकिन हम ना कहब ई हम ना कहब तले थाटी है हो। अरे तू ही बनावेलू आ तू ही भी अरे बिगड़ल भगिया तू ही नु सवारे बेटा है तो हर भाई दया हमारा पापा बार को हमारा भैया के भरोसे मैया हमारा नैया